देवसेना, एकर हाथ ला कब चुंदे तैं हा? शिवगामी नाराज माता, जब मैं मंदिर के सीढ़ी में चघत रहें, त ये भड़वा मोर जगह बिमल मांगिस। अउ मैं धरे रहें माखुर, त मैं एला कहाँ ला बिमल देतें? अउ मैं ठहरे महारानी, अउ ये ठहरिस सेनापति। मैं भरे समाज के आगू में एला कैसे दे देतें? अउ मैं नहीं देतें तेकर बर रोगहा मोर कुला ल कोथत रहिस, तेकर मैं एकर हाथ ला काट दें। शाबाश। ना, ना, नाराज माता, लबारी मारथे। मैं एकर कुला ल नहीं, एकर बोरी ल कोथे रहें। गलत करे तैं देवसेना। बिमल के जगह बोरी ला कोथे, ओकर नहीं काटे हाथ, काटे ओकर गला। बिमल पेश किया जाए। बोलो जुबां केसरी।